past him. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. संगवारी हो, फाइनली वो जो आप मन ला चढ़ाऊ दिखाए हंव, ओमे चढ़े के बाद हमन पहुंच चुके हैं कचारगढ़। एक नंबर चढ़ेन, मजा आ गया भाई। फोर्स हो गया, फोर्स का तेरे हाथ लटाने यार। तो बेहतरीन एकदम चढ़ान रहिस हे, लेकिन हमर जो तूफान हे, ये जो पीछे दे खड़े हे तूफान, वो तूफान हे एकदम फुल तूफान के साथ चढ़िस हे। अउ हमन ह यहाँ पहुँच गेन अभी कचारगढ़। ये भैया के ड्राइवरी मानना पड़ही, जैसे आप मन देखे हो कितना खतरनाक चढ़ाऊ रहिस हे, तेमे एकदम समझदारी से चढ़ाइस हे गाड़ी ला। अउ पहली जब हमन 18 साल पहली जो आए ना, मैं 10th पढ़त रहेंव, तेन समय रेंगत रेंगत चढ़े ल पड़े। अब लेकिन बहुत अच्छा डेवलपमेंट हो गए हे, बहुत सारा चीज़ चेंज हो गए हे। तो चलो आप मन ला आगे अब घुमाथन, गुफा वगैरह दिखाथन। ये है कचारगढ़ संगवारी हो, देखो धीरे धीरे एदे पहुँचते हन, बढ़त हन ओखर डहार। धर तो जी, निपोर कथों जी मैं तो। ए चुंदी छरिया ते हमर बहिनी हरे, भतीजी हरे मान के चलो। हाँ, भतीजी हरे, ए दे। अउ ये हमर यहाँ घरवाली हरे, एकमेव बाई। गाइस, हम लोग बहुत थक चुके हैं क्योंकि यहाँ पे बहुत अलकरहा ठार ठार सीढ़ियाँ में चढ़ रहे हैं। क्या बोला तूने? गाइस, आप लोग देख सकते हैं कि कितना यहाँ पे पसीना पसीना हो गए। गाइस, हम लोग एकदम आँखी कान डहर ले घलो पसीना बोहा रहा है, एकदम चिपचिपा लग रहा है। गाइस, आप लोग देख सकते हो यहाँ पे बहुत सारा यहाँ पे चिखला माटी उधर गया है, इसलिए थोड़ा सा चढ़ने में तकलीफ हो रहा है गाइस, चढ़ने में। और पाछू डहर देख सकते हो गाइस, पहाड़ दिख रहा है कचारगढ़ का, तो मज़ा आ रहा है एडवेंचर करने में। और गाइस, थोड़ा सा रेंगने में तकलीफ हो रहा है, लेकिन मज़ा करेंगे, रेंगेंगे, चढ़ेंगे, क्योंकि मैंने स्पोर्ट्स शूज़ पहना है, एकदम ब्रांडेड वाला। तेखर पाए के मैं चघ पा रहा हूँ अच्छे से। तो संगवारी हो, मज़ा करत रहो, मोर सन ब्लॉग में बने रहो, बढ़िया मज़ा आही, थोड़ा सा टाइम पास करत रहो। हाँ, लेकिन सीरियसली बहुत ज़्यादा थक गया हूँ। और जो 18 साल पहली जो मैं आए रहूँ, तो ये सब कुछ सुविधा नहीं रहिस हे सीढ़ी वीढ़ी के। तो सीजी गवर्नमेंट या महाराष्ट्र गवर्नमेंट दोनों ला मिल के thank you बोलत हूँ, कितना अच्छा बन गए हे। और मोर पीछे पहाड़, बहुत बढ़िया गुफा उफा, बहुत जबरदस्त है। संगवारी हो, ये गुफा है और ये पहाड़ हाथी के जैसे बने हैं पहाड़। अरे हाँ, अरे हाथी के। हाँ। संगवारी हो, नया एडवेंचर होत हे अभी। एक गुफा हवय, अउ ए तरफ जात हन। फोन करना, बोल दे। बन जाइए। संगवारी हो, कचारगढ़ के ये गुफा है, आप मन देख सकत हो कितना भयानक है। और गर्मी आप मन देख सकत हो कितना यहाँ गर्मी है, पसीना पसीना हो गए। और हमन सिर्फ ये रिक्की, लक्की और एती कामेश, यही मन बस आए हन। ताने बाकी हमर जो टीम है ओती चले गए हैं, तो हमन बस आए हन। इतना भयानक सीन है, देखो पीछे इतना बड़े भयानक गुफा है और ये तरफ जाए के हिम्मत नहीं होते, काबर बहुत ज़्यादा डरावना लगत है। तो अब आगे चलथन। संगवारी हो, चढ़े के टाइम जो रास्ता रहिस, वो दूसरा रहिस हे। और अब उतरे के टाइम ना हमन ए डहर ले उतरत हन, जो कि एकदम खतरनाक जगह है। अबे त कति ले, ओती से मुड़ के कैसे जाही बे? रास्ता है कि नहीं है? जा तो, जा तो, पहले ते जा तो। हाँ। ए, डरावत हे, याद है। जा दौड़ तो। एकदम खतरनाक जगह में ला दे। एक तो रास्ता पता नहीं है। जा दौड़ के झांक तो। मजा है, लेकिन डर में मजा है। है, झरना है ना, चल। नहाबो का मजा। अबे तुमन अब वीडियो भी बनायल कथो बेटा, मैं उतरो कैसे रे? आराम से उतरत हूँ। अपन मन साले कूद कूद के उतर। आराम से उतर भाई लक्की। उतर गया, उतर गया, उतर गया। डरूंगा नहीं मैं, भले डरत हूँ। एकदम भयानक है। ये सब मजा लेना बहुत जरूरी है। एक दिन में हमन 100 दिन की यहाँ दे अतना अंदर आ गए हमन नीचे। 360 दिन की कमी ला एक दिन में पूरा कर देना बना। कहाँ वो में रहे, ए दे, ए डहार लगे ना, अंदरे अंदर। यहाँ दे। अरे, आगे है, रास्ता हवे कि नहीं है? रास्ता। सुन ना, हाँ। ये पानी ले जाना ना। ठीक है? ये भी तो झरना के पानी है। ये भी झरना के पानी है। अरे हो, एक कहानी में नया ट्विस्ट है। एदे मेर पार होए बर हमन थोड़ा से एदे पथरा। राम सेतु बना रहे। राम सेतु। पानी में पत्थर को तैरा। तो ये मिथुन सेतु बनत हे। दे दो, दे दो। अबे कुदा जही ना बे वतना। अंगद, अंगद। अंगद है, देख तो। नंगत के बीच के। हनुमान जी है। ये हमारे हनुमान जी। अबे बने रखो रे। अच्छा, जल्दी चलो। इतना जोर से पटकते हैं। सेफ। चलो बे, पाए इधर बे, बता रे। संगवारी हो, एती से सोची आदमी रास्ता नहीं है, लेकिन वो पार करे के बाद, अब पार करे के बाद एती रास्ता आगे। एती सब झन दिखत भी है। अब जान में जान है। अब जान में जान है इस भाई, वाकई में हमन तो भटक गेन कहत रहे। कहाँ जाते हैं? सेफ्टी का खुर रहेगा, सेफ्टी का खुर रहेगा, देख लो पीछे। अच्छा। ढलाई चल रहा है, देख सकते हो आप लोग। हाँ, तो फाइनली संगवारी हो, हमन ये दे अपन टीम करा वापस पहुँच गेन, हमर संगवारी मन करा। अब वापस जात हन, कचारगढ़ के भी ट्रिप हो गए लगभग कंप्लीट। अब ये हा तो हमर यहाँ के मैडम हा कचारते रथे हमन ला, फिर कचारगढ़ जो घूमे हन वो ज़्यादा बेटर है, एखर कचारे से बेटर है। तो आप मन भी बताहू कैसे लागिस। वीडियो हा, और जे जगह दिखाए हों तेन ह कैसे लागिस, कमेंट करके जरूर बताहू। मैं तो घूमे हूँ, लेकिन आप मन ला भी घुमाए हों गा।